और ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा कुहकेला हरदम बेटा खातिर माई के करेजा। देखें हम तोरा कई बार कहलियो कि अभी काम धाम नहीं करना है, डॉक्टर साहब तोरा आराम करल कहल की, अभी आराम कर तू, जितना काम है हम देख लेबे। अरे बेटा तोरा ऐसे कामा करते हमरा नहीं देखल जा हो रे, एकदम छतिया फटे लगा हो हमर। आगे माए तू हर समय तू हमरा कनाए वाला बात करते रही, चल तू आराम करता हो और तोरा दवाई खाए के समय हो गलो। आगे माई दवाइया खत्म हो गलो, रुक तो तुम तुरंत लेके आवे बजरिया से। चल उठ उठ ले खा ले माई दवाइया खा ले। अरे उठ उठिन माँ, माई ए उठिन माँ, ए उठिन माई, तोरा बिना हमर के है माई, उठिन माई माई। Vicky Vox. आगे का है तू सुतल हाखी करिए के गे मैया करे जावा के काट। काहे तू सुतल हाखी करिए के गे मैया करे जावा के काट। आगे अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी के आना। आगे अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी के आना। के बोलैते अपन हथवा से हमरा के खिलैते। कही के बबुआ बबुआ अब के बोलैते अपन हथवा से हमरा के खिलैते। कनमा मोरा तरसोहा कौ सुने खाती गे मैया तोरा से डार। कनमा मोरा तरसोहा कौ सुने खाती गे मैया तोरा से डार। आगे अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी के आना। अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी के आना। दुखावा सुनावे माई के दुलार हम कहाँ जइबै
जइबई पावे। केकरा भीरी जइबौ हमें दुखावा सुनावे। माई के दुलार हम कहाँ जइबई पावे। राजा रौशन रोहिया से करिले नागे मैया एक बेरी बा। अगे राजा रौशन रोहिया से करिले नागे मैया एक बेरी बा। अगे अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी के आना। अगुए में बैठी के रोबो कौगे बेटा बनी